ईद कितना मीठा लफ्ज़ है ना, ईद कितना मीठा लफ्ज़ है ना, फीका पड़ जाएगा अगर तुम ना आए तो। खुदा करे तुम्हें ये ईद रास आ जाए, तुम जिसको चाहो वो तुम्हारे पास आ जाए। ईद फीकी लग रही है इश्क की तासीर भेज, ईद फीकी लग रही है इश्क की तासीर भेज, आग गले मिल या लिबासे ईद में तस्वीर भेज। आंख जब तुमको ही ना पाएगी, ये आंख जब तुमको ही ना पाएगी तो ईद कैसे मनाई जाएगी। मेरी ये मेहंदी ये चूड़ियाँ सिर्फ तुम्हारे नाम की, मेरी ये मेहंदी ये चूड़ियाँ सिर्फ तुम्हारे नाम की, तुम ईद पे ना आए तो ये मेरे किस काम की। हर ईद पे हो जाता है नाराज, हर ईद पे हो जाता है नाराज, अब मैं ईद मनाऊं या फिर यार। जिन राहों से तुम गुजरो, जिन राहों से तुम गुजरो, उन राहों को भी ईद मुबारक। ईदें तो आती हैं चली जाती हैं ये रस्म पुरानी है, ईदें तो आती हैं चली जाती हैं ये रस्म पुरानी है। आप तो आज भी किए बैठे हो इरादा दिल जलाने का। सुना है फिर ईद होगी, सुना है फिर ईद होगी, किसी को इंतज़ार और किसी को दीद होगी। चांद को ही देखकर अगर आती है ईद, चांद को ही देखकर अगर आती है ईद, तो यकीन मानो मैं हर रोज़ ईद करता हूँ। तन्हा बैठकर तुमको परदेस में याद करेंगे, तन्हा बैठकर तुमको परदेस में याद करेंगे, तुम्हारी यादों के संग हम भी ईद करेंगे। उसे कहना कि चाहत का भरम टूटने ना देना, उसे कहना कि चाहत का भरम टूटने ना देना, तुम पल दो पल ही आ जाना, सुना है ईद आई है। ईद का दिन है गले हमको लगा कर मिलिए, ईद का दिन है गले हमको लगा कर मिलिए। रस्म दुनिया भी है, मौका भी है, दस्तूर भी है। तेरी दीद जिसको नसीब वो नसीब काबिले दीद है, तेरी दीद जिसको नसीब वो नसीब काबिले दीद है। तेरा बोलना मेरी जिंदगी, तेरा देखना मेरी ईद है। वैसे तो नहीं मिलते चलो कर लें बहाना, वैसे तो नहीं मिलते चलो कर लें बहाना, सीने से मेरे लग के कहो ईद मुबारक। एक मुलाकात का मौका देकर, एक मुलाकात का मौका देकर तुम मेरी ईद की ईदी दे दो। ईद आई है सुलगती हुई यादें लेकर, ईद आई है सुलगती हुई यादें लेकर, आज फिर अपनी उदासी पे तरस आया है। काश काश इस ईद के हसीन लम्हों में मेरी ज़ाते गुमशदा तुझे याद आए। तेरे बिछड़ने के बाद तेरी कसम, तेरे बिछड़ने के बाद तेरी कसम, हम ईदों को मानते ही नहीं। बिछड़ गया है कहीं दर बदर ना हो जाए, बिछड़ गया है कहीं दर बदर ना हो जाए, मेरे खुदा उसे हिफ्ज़ो ईमान में रखना। इतने से हो ए दिल, इतने से हो ए दिल, आफत क्यों मचा रखी है। वो जो चाहे तो क्या नहीं मुमकिन, वो जो चाहे तो क्या नहीं मुमकिन, वो ना चाहे तो क्या करे कोई। आप अच्छे हैं बेहद अच्छे हैं, आप अच्छे हैं बेहद अच्छे हैं, जाएं खुद सा कोई तलाश करें। शेर कहकर भी सुकून मिलता नहीं अब, शेर कहकर भी सुकून मिलता नहीं अब, बात दो मिसरों से शायद बढ़ गई है। यकीन कीजिए साहिब, यकीन कीजिए साहिब, इस यकीन ने ही मारा है। मेरे तो दर्द भी औरों के काम आते हैं, मेरे तो दर्द भी औरों के काम आते हैं, मैं रो पड़ूं तो कई लोग मुस्कुराते हैं। हाँ मुकम्मल टूट गए हम, हाँ मुकम्मल टूट गए हम, सुकून की सांस लो अब। ये शिकायत नहीं तजर्बा है, ये शिकायत नहीं तजर्बा है, कदर वालों की कोई
قدر نہیں کرتا۔ بڑی کافر طبیعت ہے، بڑی کافر طبیعت ہے، اذیت ہی اذیت ہے۔ دیکھ مت چھیڑ، چھلک جائے نہ پیمانہ صبر، ہم زمانے کے رویوں سے بھرے بیٹھے ہیں۔ ان فاصلوں کے پیچھے، ان فاصلوں کے پیچھے سب فیصلے تمہارے تھے۔ خود پسندی سے نکل آؤ تو مجھے ملنا، خود پسندی سے نکل آؤ تو مجھے ملنا، میں برابر کے تعلق پر یقین رکھتا ہوں۔ ہر کوئی کیوں نہیں ہوتا، ہر کوئی کیوں نہیں ہوتا اندر سے باہر جیسا۔ ہم برے ہیں، ہم برے ہیں، اجتناب کیجئے، احتیاط کیجئے۔ لوگ دھوکہ دیتے رہیں گے، یہ لوگ دھوکہ دیتے رہیں گے جب تک آپ موقع دیتے رہیں گے۔ جو بھی کیجئے تمام کیجئے، جو بھی کیجئے تمام کیجئے، چھوڑ دیجئے یا تھام لیجئے۔ نفرت کرتے تو ان کی اہمیت بڑھ جاتی، نفرت کرتے تو ان کی اہمیت بڑھ جاتی، ہم نے معاف کر کے انہیں شرمندہ کر دیا۔ اتنے خاموش ہوں گے ہم، اتنے خاموش ہوں گے ہم کہ چیخ اٹھو گے تم کوئی بات کیوں نہیں کرتے، تم کوئی بات کیوں نہیں کرتے، پھر کوئی بات ہو گئی ہے کیا؟ جس طرح میں نے تمہیں چاہا ہے میری جان، جس طرح میں نے تمہیں چاہا ہے، کوئی اور چاہے تو بھول جانا مجھے۔ جو باتیں پی گیا تھا میں، جو باتیں پی گیا تھا میں، وہ باتیں کھا گئیں مجھ کو۔ صاحب عقل ہیں آپ، ایک مسئلہ تو حل کیجئے، صاحب عقل ہیں آپ، ایک مسئلہ تو حل کیجئے۔ رخ یار نہیں دیکھا، کیا میری عید ہوگی؟ تمہارے چاند سے چہرے کی اگر دید ہو جائے، تمہارے چاند سے چہرے کی اگر دید ہو جائے، قسم ہے اپنی آنکھوں کی ہماری عید ہو جائے۔ یہ عید تو پھر سے لوٹ آئی، یہ عید تو پھر سے لوٹ آئی، جو بچھڑے ہیں وہ کب لوٹیں گے؟ ہر کسی کے لیے کہاں ہوتی ہیں عید کی خوشیاں، ہر کسی کے لیے کہاں ہوتی ہیں عید کی خوشیاں، خوشیاں لاتا ہے کہاں سب کے لیے عید کا چاند۔ جس کے بغیر شام گزری نہ تھی کبھی، جس کے بغیر شام گزری نہ تھی کبھی، اس کے بغیر عید گزر گئی۔